न्यूज़ में तालीम खाते जी मटियारी न्यूज़ सिविल सोसाइटी जे तरफ़ां स्कूलनि में दाख़िला मुहिम जागरता मार्च कढियो वियो। जागरता मार्च में न्यूज़ हल्के जे 50 सरकारी स्कूलनि जे उस्तादनि शागिर्दनि मार्च में शिरकत कई। उस्तादनि ऐं शागिर्दनि जी दाख़िला मुहिम वधाइण ऐं स्कूलनि खां ॿाहिरि ॿारनि खे दाख़िला करे स्कूल आणण लाइ TEO सैयद अशरफ शाह गवर्नमेंट प्रोविंशलाइज़्ड हाई स्कूल न्यूज़ जे हेडमास्टर शमसुद्दीन चन्ना ऐं ॿियनि जी अॻवानी में हाई स्कूल खां निकितल स्कूलनि में दाख़िला वठो। मार्च न्यूज़ प्रेस क्लब पहुतो। न्यूज़ प्रेस क्लब जे अॻियां जागरता मार्च में अखड़नि जी तकरीर कयूं। असांजा ॿार जेके स्कूल खां ॿाहिरि आहिनि उहे जेकॾहिं दाख़िल न थिया आहिनि त उन्हनि खे दाख़िल करायूं। कुझु अहिड़ा दाख़िल हूंदा आहिनि जेके स्कूल में रेगुलर न ईंदा आहिनि उन्हनि खे असां स्कूल में हाज़िर करियूं। 25 जी दाख़िला मुहिम जे हवाले सां हिते पढ़ंदी सिंध वधंदी सिंध जे उनवान सां असां हीअ रैली मुनक़द कई आहे। इन जो रैलीअ जो मक़सदु आहे त असांजा ॿार जेके आउट ऑफ स्कूल चिल्ड्रेन आहिनि असां वटि उन्हनि जो तइदादु तमामु घणो आहे ऐं उनखे लिटरेसी रेट असांजो जेको आहे सो कंट्रोल करण जे लाइ करे ई जेको आहे सो असां हिते रैली मुनक़द कई आहे। गुज़ारिश कंदुसि पंहिंजे ॿारनि जो मुस्तक़बिल संवारियो, पंहिंजे ॿारनि खे स्कूलनि में दाख़िल करायो। हिन वक़्तु स्कूलनि जो माहौल तमामु वॾो बहितर आहे। हर क़िस्म जी तालीम अवां जे लाइ फ्री आहे। किताब तव्हांखे फ्री था मिलनि। तव्हांखे हर सहूलियत स्कूलनि में मौजूदु आहे। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।